ए मर्द रुको रुको ए मर्द जैकेट के ऊपर तू शर्ट पहनला बड़ा हो और 2-3 को बोरा ना पहनला नीमन लगता ए मर्दे ठंडा लगला ओइ त पहन लनी हो। अच्छा हेने कहां उतर लालो ए मर्दे मुर्गा के मीट लिया जात ए मर्द तू कहिया से मुर्गा के मीट खा लो तू लो छोटुआ मीट खात रहलो छोटुआ मीट। अच्छा उनके छतुआ मीट खान जा तेरा घर त 2 बेर मीटे आवेला एक दिन होली के एक दिन पिकनिक के बात बतिया होता छोटुआ मीट खा लो। करे हेने कहां जात रे पिकनिक के पार्टी उटी मनावे जात रे का ए पार्टी गइल भाड़ में हमर बकरिया गरमाइल बिया ओकरे खातिर जातनी बोका को लियावे बाग साला जो साला आज पिकनिक बाजो के दिन साला बोका खोजे जाता है। ए बेचारी बकरा बकरी खोसा खोसी ने बानी भैया और भाभी जल्दी जल्दी निकली अपना घर से तो बढ़ जाई छी का गाड़ी तो बाद में बेचे अपना बाप के आगाड़ी इने बड़ साला गौवा में एको गोड़ा लोग तो ही नहीं गसन आज पुराना साल हो सर सब मोर गुल बसन का लागत आज बहनी होगी ना होई का। ए भाई रुको का किनतर हो झाट किनतनी झाट बेचक बा ए मर जा आज पुराना साल बाजो के दिन तू दोगलै बतियो तोरा नहीं खेलो गई बुरा टंगले बानी खोसू किनतनी खोसू तोरा बेचक बा ना वो हटा हमरा नहीं बेचे के हट चला सवेरे सवेरे बहंगी खराब कर दिली। अरे वो भौजी उठल बिया चलो पूछता नहीं कितना में दीबो का हो भौजी कितना में देबू मारे मुंह तो पियनू के बेटा हमरा के ओमे के समझता रहो। ए भौजी गलत काहे सोचलू है बकरिया कितना रुपए में देबू 200 रुपया में देबो बोलो ना। अरे तो हर सामान है भाई तू बताओ कितना रुपए में देबू 6000 में देम बोलो सोच बताई 200 रुपए देम बोलो का कहता रू रात हमर खुशियो ना बेचई जा भौजी दे देना 200 रुपए में दे दो 200 रुपया में खुशी बेचाता रात हमर ना बेचई जा तू 200 रुपया ना चाहिए रह दो बेमरिया बकरी हमरा ना चाहिए रात हमर बकरी ना बेचई बेमरिया बकरी बिया अबे फ्री में देम तो ले लेबो बात बतिया बड़का बकरी किने यार भइल बड़े 200 रुपया में इनकरा बकरी मिलता बोका मिल लियो सब फ्री में जा ले लियो। इस साला रोड कहिया बनी आ एगो में गांव के लोग खरई धले लो पूरा धले लो रोडवे छिक ले लेबा। ए भाई रुको कर साला तो फिर आ गेली भागना तब से रोड़ा जनता मारे अपने में सर बहनी खराब कर ले बड़ी। ए मर्दे चलो ना एगो बकरी बेचे के बांध के धइले बन बकरी खोसू ए मर्दे खुशी ह मगर तन महका चलो ना ओइ बांध के धइले अब बाग साला हम बोका को ना खिने नी कल पिकनिक हो जो अपना घरे बना के खा लियो सब। हेलो नया साल मुबारक हो हमर करे जा साला ए जे बैठ के बाण छिलता रह सब पिकनिक मनात सब अपनी पिकनिक ना मनावल जाई ए साला मनावल जाई तो कब मनावल जाई ए साला अबे मनावल जाई चल पार्टी उटी तैयार कर जाओ चल सही कहत री लेकिन एगो बात बा यार पैसा वैसा लगे नहीं खे बाग साला चल कौन के मुर्गा चाहे खसी चुरावल ले या वही से पिकनिक मनावल ले चल चलो कौन के बकरी चुरावल ली पूरा शान से खाई ले लेकिन यार कौना के चुरावल जाई ओ यार कामना के चुरावल जाई साला कौनो के चुरावल ली मगर चुरावल जाई कौनो के चुरावल लेकिन चुरावल जाई आगे साला हमरे बतिया बार डबली आया था चल साला बोकाराम के बकरी चुरावल ली आ वही से पिकनिक मनावल ली चल देख आगे नहीं जा हम जाएम बकरी चुरावे कि आई तो ते सर दे चिल्ला दिए हम जाएम आ कि अगर आई तो ते का करबे रे साला कि आई तो का करबे चिल्ला देम केकरा के तोरा के हां ठीक बा होशियार रही हम जातन ठीक बा बस अभी में तू पोंक मारावा चलनी तहार बकरी चुरावे हम अरे ये तो बोला ही बा अरे रे साला कौन बकरी चुरावे ढू गइल बा रुको देखो तनी अरे साला ये तो पूरा तेल आइल बरे आज एकरे के पिकनिक में बना के खाई अरे साला ते बकरी चुरावत रही रुक अबे उनकरा से कहत नहीं अरे साला ये तो देख लो सब है तो भागे दे रे ए मरते कौन साला अल्लाह लड़ के सुतल बड़ा तारा घर में चोर ढुकल बा बकरी चुराव चल बे ए तो भाग गइल काना के करन रे छेदीलाल के लइकवा रहलो अच्छा जोते घरे अबे उनकरा बतावत नहीं साला बकरी चुरावत रह साला अभी लेना आइल साला का करता ठंडा के मारे जान जाता साला का हुई रे पांडे में भाग देली का रे अरे साला तो का भइल बा ए साला बकरिया खोलत रहनी नु तले बोकाराम के लइकवा देख रहलो सावत रहन भाग साला भाग कब लग बेर साला रुक साला एगो लेनी छटका में
बड़ा देर लग लिया साला ए साला थोड़ा सा छेड़ चल चल देखे के भाग साला झाट बुट छेड़ले बा साला उतने कहतर कि छेड़ले बनी आधा घंटा से होतन चल साला एगो लेडी फंस होई रहो वैसे टाइम लागलो ए साला तोरा मुंह में गू के लागल साला साला तू ही लगा देला तब कहता के गाना लगा जो साला जो अपना घर जो हम जाते हैं अपना घर साल में मुर्गा कटाई अरे बापूजी यही जी बड़े चल दे चुपचाप अरे बाबूजी हई तेल हो का हो ना बाबू ई तेल ना मुंह तो मुंह का बाबू काहे आज इतना खुश बाड़ो ना ऐसा कोनो बात नहीं है बाबूजी तेल मन लिखा तार दही हमें का बात हो कि बाबू आज इतना बाबूजी के अपना सेवा करता रहो ए मर तू बुढ़ा जी तो हम तार सेवा करे मैं तो के करी तू ना करबे तो के करी अच्छा दो भाई दो तेरा हाथ में तेल मोल दी आराम से बाबू हाथ टूट जाई आराम से बाबू लरम चांबा गरम हो जाता कौची हो बाबूजी हाथवा आज साले गाड़ फारे साले बकरी चुराओ तालो रुक जा बैठ के मालिश कराओ तो ऐसे बढ़िया जूजी मालिश कराओ ना जे मजे तू पागल को हुई का हो तर नहीं खबर बुरिस बुरिस के दिन में तू का कहलता रहो हम पागल बानी के पागल बा तू ही पागल बा तू दुका दुका बोलता रहो बेरस से तू का हमर लाड जानता रहो आए पूछा अपने अपन लड़का से का रे का कइली बड़ी हम कुछ नहीं जान झूठ बोलबे हमारे घर में जाके बकरी चुरावत रहलो हमें झूठे फसाओ तर तू मोर हमारे लड़का पर झूठे के इल्जाम लगावत रहो जल्दी अपने घरे अच्छा अपन लड़के के समझा दियो यार बाबूजी कितना अच्छा हुआ हमारा बात पर विश्वास कर ले भाग साला साला झूठे कहता तो ते ओकरा घर कर लिए बकरी चुरा तब ना कहता साला सही कहल बा बाप के जितने सेवा करो उतने मुड़ी पर चढ़ गेल बा जूजी में तेल लगाए तनी अब हेलो गाइस आप लोग ये वीडियो कैसा लगा वीडियो अच्छा लगा तो लाइक करिए और चैनल को सब्सक्राइब करिए तो गाइस एक कमेंट करके जरूर बताइए वीडियो का पार्ट कौन सा अच्छा लगा और उम्मीद है कि आप लोग यह वीडियो जरूर अच्छा लगा होगा तो एक स्पेशल में लाइक करिए तो गाइस हमारे पूरे टीम की तरफ से हैप्पी न्यू ईयर तो गाइस आप लोगों ने 2023 में जैसे हम लोग को प्यार दिए वैसे 2024 में भी प्यार दीजिए लव यू ऑल बाय बाय।